जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हो आप सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। स्वागत हे मोर चैनल सुकन्या सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे कुछ स्पेशल, जो कि थंबनेल देख के पता चल जाही। और तैयार हो गए हूँ, कहाँ जाने वाला हूँ, ओला देखे बर बने रहो ब्लॉग में, कंटिन्यू करथन, ठीक है संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ह जात हूँ कपड़ा दुकान, मैं तीजा के लुगरा लेहे बर, मोर बर ना, हाँ, बुआ मन बर। तो बने रहो ब्लॉग में, चला देखात हूँ, ठीक है। कैसे टाइप खरीदत हन, मतलब कैसे कैसे टाइप है दुकान में, तेला देखे बर बने रहो, ठीक है। हमन निकलत हन तो मिलथन दुकान में संगवारी हो। आज के मौसम बदली करे हवय, आज के मौसम बदली करे हे संगवारी हो। बाहर निकलत हव जाए बर। तो संगवारी हो, हमन आगे दुकान ले, है ना, और साड़ी वाड़ी खरीद डरे, लेकिन अभी नहीं देखावंव और थोड़ा सा ही बना रहे हवं, है ना, दुकान के वीडियो ज़्यादा नहीं बनाए हवं। तो साड़ी ला तो तुमन ला वही दिन देखाहूँ, जेन दिन बुआ मन ला दिही तेन दिन। तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, ठीक है। ज़्यादा तो मैं नहीं बनाए हवं दुकान के, है ना, भीड़ भी रहिथे अभी तो। तो संगवारी हो, आज दूसरे दिन हो गए हे और मैं नहा डले हव, है ना। कल कंटिन्यू नहीं कर पाए हव, तो आज करत हव। तो फिर का सब्जी बनात हव, तेला देख लेवा, ठीक है। ए संगवारी हो, हंसा तरोई यही फ्रेश सब्जी बनात हे, काटत हव, ये दे अउ लम्बा छोलत हवय। ए छोल के बना। ए दे संगवारी हो, तरोई ला छोलत हे। ए दे सब्बो तरोई ला काट डरे। ए दे दार ला बैठारे हव कढ़ैया में। ये ला पकेन देथव, फिर डारहूँ तरोई ला। चना दाल लेट में पकथे ना संगवारी हो, एकरे ले पहले पानी डाल के पकात हव। मोर अम्मा जब बउटरी भूंजत हे तावा म। ए दे डाल डरे नमक वमक करके संगवारी हो, अपन एला बनाए के बाद देखाहूँ तुमन ला। काला काला अच्छा लगथे तरोई ह, तेला कमेंट में बताहा। तो संगवारी हो, आज हरे विश्वकर्मा पूजा, है ना। तो विश्वकर्मा पूजा के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हेवय। और का बोलथे, मैं ह अपन मशीन के पूजा करे हव, चलो देखात हव। मशीन के पूजा हो गे। ए संगवारी हो, हल्दी वल्दी डारे हव, मिर्चा बघारे हव, टमाटर भी डले हे, बन गे सब्जी ह सूखा। तरोई सब्जी बन गे, लहसुन मिर्ची बघार लग गे हे। अब एला उतार देथव, अब बैठाहूँ चावल ला। तो संगवारी हो, फाइनली सब्जी उब्जी बन गे और ब्लॉग ला यहीं तक रखत हव। कल के ब्लॉग ला आज एंड करत हव। तो कैसना लगिस तेला कमेंट बता देहा और अच्छा लगिस तो लाइक कर देहा, शेयर करहा, सब्सक्राइब जरूर करहा, ताकि मोर नवा वीडियो आप मन तक पहले पहुँचे। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।